सरपंच का टोक्या बारा निकल साला, कत्ती देर होगी माने अंडे बैठा मेले छे। वोटां की टेम माळे तो तू माके पगां पड़े छो। अरे अब ने तो चाय ताणी पूछ रियो, ने पाणी ताणी पूछ रियो। अरे साला म्हे अंडे ठा लाई छा कि जो बैठे बैठे मुंडो पाड़ रिया छा। चिकनी कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया। अरे आज थे सारा ही मारे घरां न कियां आया छो? मारे घरां न तो कोई स्वामणी को ब्याव भी कोनी जो थे जीमबा न आया छो। अरे थारी बार घालबा न आया छा और कांडा आया छा। साला तू स्वामणी तो करे ही कणा छे, तू तो लोगां का ही पाथल चाटतो डोले छे। अरे बना नूते तो कोई के गयो ही कोनी, नूतो दे जीके तो जाणो ही पड़े। थे मत बुलाबो करो, मैं तो ना आऊंला। तो थान दरी शरम कोनी आवे कांई, लोगां का ही पेट भरता डोलो छो? दो बार सरपंच बणगा थे ई गांव का, कदे तो थे भी जिमा देबो करो। अरे थे तो काम बताओ काटा आया छो, जीमबो तो पाछे मैं मारा छोरा छोरियां को ब्याव करूला जणा करूला, फेर जीम लीजो कत्ताक जीमो छो। अच्छा। अरे काम तो पाछे बतावाला, पहली तो सब ताणी एक एक कप चाय को बनवा, और कोई बीड़ी पीबाळा ने बीड़ी ल्यार दे, और सिगरेट पीबाळा ने सिगरेट ल्यार दे, और कोई मारा साथी दारू पीबाळा ने दारू ल्यार दे। देखो, फालतू की बात तो करो मत, काम छे जो साफ साफ बताओ कि थे सारा जणा इठे काटा आया छो। इस्तीफो दे दियो थे सरपंचाई सूं जणा आया छा म्हे इंडे, थे सरपंच बणवा के लायक ही कोनी। अरे दादा होरो, आ कांई बात के रिया छो, असी कांई गलती होगी मारा सूं? अरे सरपंच का ठोक्या, तने कोनी दिखे कांई कि आपणा गांव में स्कूल कोनी? साला लपोड़, तू सरपंच हुआ रे कि स्कूल कोनी खुलवा सक्यो? और गांवां का सरपंचां ने देख, आपका गांवां में कॉलेजां तगात खुलवा दिया। काका जी, ज्यादा तातो होबा की जरूरत कोनी छे, ईका मायने मारी कोई गलती कोनी छे। मैं सरकार कन तीन-चार बार फाइल लगा दियो, लेकिन हर बार रिजेक्ट हो जाए छे। चल हट। ल्याओ फोन लगार दो थाकी भी सरकार कने, जो मैं बात करूं बी मालजादी रांड सूं। अरे तू चुपचाप बैठी रे, तू जाणे भी छे कांई कि सरकार कुण छे? सरकार कोई आदमी की लुगाई कोनी जो तू बी सूं बात करेली। अजी आदमी ने छे तो कोई नार वगैरह थोड़ी छे, थे तो फोन लगार दो जी बी सरकार कने, जो मैं तड़ी लगाऊं बीके कि हर बार ही फाइल की रिकॉर्डिंग कियां कर दे छे। नंद्या चुप राख ले थारी गणगौर ने, आ साली लपोड़ रिजेक्ट ने तो रिकॉर्डिंग बता री छे। अब बना क्यूं सोचे समझे, हर बार ही फाटेड़ी में टांगड़ी अड़ जाती रहे छे। अरे थावली बेजा समझदार साला, कसी की बात कर रियो छे तू? चाहे मने कांई भी खे ले, मार ले, कूट ले, चाहे सु गाली काढ ले, पण मावली लुगाई ने कोई कांई भी खे दे छे तो मारे तो झाळ लागे छे, साफ बात छे। लुगाई घणी सातरी थारी जो थारे झाळ लागे छे। साला खे रियो तो तू इयां छे जियां कोई ऐश्वर्या राय सूं ब्याव कर मेल्यो है। अरे सालो लड़ो मत, थे इठे मारे कन समस्या को समाधान करवाबा आया छो, लड़बा न आया छो? समस्या को समाधान तो थे करे ही कणा छो, कणा तो यां के छो भाई स्कूल 2 महीना पाछे बण जाली, कणा यां के छो भाई फाइल रिजेक्ट होगी। अरे थे समझो कियां कोनी, कोई बात ना, सरकार फाइल रिजेक्ट कर दी, बीका मायने मैं भी कांई करूं, मैं कोई सरकार सूं ऊपर थोड़ी छूं। अच्छा। म्हे सरकार ने कोनी जाणां सरपंच, म्हे तने जाणां छां, वोट तने दिया छां, कांई भी हो जाए आपणा गांव में स्कूल चालू होणी चाहिए, मांका टाबर टोली दूसरा गांव में पढ़बा न जाए छे। अरे तो थान कुण खे छे कि थाका टाबरां ने पढ़ाओ ही मत पढ़ाओ साला ने, खेती बाड़ी कर पेट भर लीला। अरे जूत दो रे साला के, आपका छोरा ने तो विदेश घाल मेले छे डॉक्टर बणाबा ताणी। अरे आपणा छोरा छोरियां ने अनपढ़ राखबा में छे। अरे डटो डटो, मुंडा में सूं निकळ गी, कर रियो छूं मैं थाकी समस्या को समाधान। हाँ तो कर दो मांकी समस्या को समाधान। अरे आज तो मुंडा में सूं निकाळ दियो छे, अगर आज पाछे निकाळ दियो तो सुई और सूतली लेर साला का मुंडा ने सी दूंला। और सुण, मैं ईसूं भी बुरो छूं, साला के गुस्तियो देर पेट के आर पार कोचरो काढ दूंला। अरे डटो दादा होरो, अब कांई मारबा में ही छो मने। पहली थे थाकी जगह माळा जार बैठो, फेर मैं थाको कोई समाधान करूं छूं। हाय भैया। हाँ तो सुणो, स्कूल तो बण्योड़ी छे, पण बीका मायने पढ़ाबा न मास्टर कोनी। देख सरपंच, फेर उल्टी बात कर रियो छे। साला की सरपंचाई 2 ही मिनट में पूंछड़ा में बाड़ दूंला। मास्टर ने छेक तो दो चार गधा ल्यार घाल दे जो बे पढ़ा देला। साला बळद मास्टर बना भी स्कूल ने चाटाला, कांई मास्टर की भी व्यवस्था करे। अरे मास्टर की भी व्यवस्था करा दूंला थोड़ा दिन का मायने। अर थां सूं जो भी सबसूं ज्यादा पढ़्योड़ो छे, बो मास्टर बण जाओ और बो पढ़ा द्यो। अच्छा। अरे मैं तो पढ़ा देला, पण फेर म्हाके घरां ने काम धंधो कुण करेलो? म्हाके तो घरां ने ही घणो ही काम छे। अरे तनखा दूंला मैं, नाळे दिन कोई फोकट में कोन पढ़वा रियो, थां सूं कोई बढ़िया पढ़्यो लिख्यो है, बो पढ़ा लीजो। अजी फेर तो थे ही पढ़ा लीजो, जो थांकी बीड़ियां को खर्चो ही निकळ जाएलो, थे बियां भी सारा दिन गंडकी मारो छो। अरे तू ईंके मायने ही कांई बड़ रियो छे, च्यारूं मेर जगह कोन दिख री कांई, पेलाड़ी ने सीख ही बैठ जा। साला कत्ती देर होगी मने देखता, कन्ने कन्ने आया ही जा रियो छे म्हारी लुगाई के। अजी मैं तो थांकी बात सुणवा ने आई छूं कन्ने। अरे तो मैं कोई इतनी धीरे धीरे भी कोन बोल रियो जो तू मायने ही बड़तो आ रियो छे। ए और जणा कोई बैरा थोड़ी छी, ए भी तो सुण रिया छी परा बैठा बैठा। अजी थे क्यों मूंडे लागो छो ईंके, ईंकी तो साळा की आदत ही खराब छे, थे तो बण जाओ मास्टर जो तनखा चालू हो जाए। अच्छा। ए हाँ, थारी आ बात तो सही छे। अजी सरपंच साहब, मैं पढ़ा दूंला गांव का टाबरां ने, बताओ थे तो कत्ती तनखा द्योला मने? अरे कुणसी ताणी पढ़्योड़ो छे तू? अजी पढ़्योड़ो तो खूब छूं मैं, पूरा गांव में म्हारा जत्तो तो कोई पढ़्योड़ो ही कोने। सन 81 में चौथी क्लास पास कर लियो तो मैं ग्रीस लगवा र। अरे वाह यार नंदा, खे रियो तो इयां छे जाणे तो कोई बीए पास ही करेड़ो है। साला चौथी क्लास ताणी तो मैं ही पढ़ेड़ो छूं, फेर तो मैं ही पढ़ा दूंला। अच्छा। अरे डट जाओ पटेलो, थाने तो फेर भी 4 साल को ही स्कूल को नॉलेज छे, मने पूरा 8 साल को नॉलेज छे, पूरा 8 साल म्हारा स्कूल में बिताएड़ा छे। अरे क्यों झूठ मेले छे साला दारूखोर यार, तू तो तीसरी ताणी पढ़ेड़ो छे। अरे तीसरी ताणी पढ़ेड़ो छूं जणा कांई वियो, नॉलेज तो मने पूरा 8 साल को छे के अब मास्टर पास ही नी करे था जीको तो मैं भी कांई करूं। बे साला मने दो बार तो पहली क्लास में फेल कर दिया, एक बार दूसरी क्लास में फेल कर दिया और दो बार तीसरी क्लास में फेल कर दिया। अरे तने तो 20 साल को नॉलेज छे, बीं सूं म्हाने कोई मतलब कोनी, पण छे तो तीसरी पास ही। अरे मैं तो जैसू गूंठा टेक छूं, पण मास्टर मैं ही बणूंला और म्हारा पढ़ायोड़ा छोरा छोरी कोई तो कलेक्टर बणेला और कोई आईपीएस बणेला। अरे तू इयां कर, थारी लुगाई ने थारा टाबरां ने ही बणा दे कलेक्टर। साला तू मास्टर बण जाएलो तो सारा गांव का छोरा छोरियां ने दारू पीबो और सिखावेलो। सरपंच साहब, थे तो मने बणा दो जी मास्टर। चल हट। अरे थारे कोई छाप लाग री छे कांई जो मास्टर तू बणेलो, थारा जत्तो तो मैं भी पढ़ेड़ो छूं। सरपंच साहब, थे तो मने बणा दो मास्टर, जो गांव का लोग बाग मने तो मास्टर खेला अर म्हारी लुगाई ने मास्टराणी खेला, गांव में रुतबा ही बण जाएला म्हां दोन्यूं लोग लुगायां का। नंदू काका, तू भलाई सूं कलेक्टर बण जा, फेर भी म्हे तो थारी लुगाई ने तो नंदी ही खाला। सरपंच साहब, थे तो म्हारा काका ने बणा दो जी मास्टर, म्हारो काको ही गांव का टाबरां को भविष्य बिगाड़बा में, सॉरी, सॉरी, सुधारबा में कोई कमी कोनी छोड़ेलो। अरे थारा काका की ऐसी तैसी, मास्टर तो मैं ही बणूंला। अरे नंद्या, ऐसी तैसी थारी कोन कर दूं कांई? साला तू कै कबूतर कै खरगोश तो कोन जाणे, अर मास्टर बणबा की बात कर रियो छे। अरे कै कबूतर और कै खरगोश ही क्या, मैं ग से गाय और ग से घड़ी भी जानता हूँ। मास्टर तो ये यार ही बनेगा। अरे तू तो ग से गाय, ग से घड़ी कांई, द से दारू भी जाणे छे, अ से अद्दो भी जाणे छे, प से पव्वो भी जाणे छे, पण तने मास्टर कोन बणावां, मास्टर मैं बणूंला। अरे तेरी ऐसी तैसी, मास्टर तो ये यार ही बनेगा। तू ज्यादा करे तो चपड़ासी बन सकता है और मेरे को पैग बना बना के दे सकता है। अरे ईंके दे रे साला के, फरता जीव मारे जो जगह ही जीव निकळ जाए। सालो अंडे मूत पी राखो और मास्टर बणेलो, हैं? अरे क्यों झूठी माथा फोड़ी करबा का लाग रिया छो? आपणा में सबसूं ज्यादा ज्ञान मने ही छे, तो मास्टर तो मैं ही बणूंला। अरे कांई गोबर खाबा को ज्ञान छे कांई थारा में? साली लपोड़, कत्ती देर होगी बात कर रे छे, मैं बणूला मास्टर, मैं बणूला मास्टर। सरपंच साहब, थे तो मने बणाओ जी मास्टर, मैं सबसूं ज्यादा पढ़्यो लिख्यो छूं और मारा में सबसूं ज्यादा ज्ञान छे। अच्छा। अरे लड़ो मत साळाओ, जो भी मास्टर बणबो चावे छे वो इठे आर बैठ जाओ। अरे नीचा ने बैठ जा साळा बांदरा, श्याम जी की मानत्या छे सरपंच साहब के, थारी जियां भैरू जी की मानत्या कोने। हाँ, अब बताओ सरपंच साहब, कांई आधार माळे बणाओला माने मास्टर? अरे मैं था सारा जणा ने तीन सवाल पूछूंला और जीका सबसूं ज्यादा सही जवाब रेला बीने ही मास्टर बणाऊंला। अच्छा। सरपंच साहब, सवाल तीन कोने, भलाई सूं चार बूझ ल्यो, पण कोई ढंग का आदमी ने मास्टर बणा दियो। अगर कोई ढंग का तो नहीं बणायो तो थाने सरपंचाई करबो भुला द्याला। अरे गणेशा, तू टेंशन ही मत करे, मैं ढंग का आदमी ने ही मास्टर बणाऊंला। मैं रोटी खाऊं छूं, कोई गोबर कोन खाऊं। हाँ तो सुणो रे, पहलो सवाल ओ छे कि मान ल्यो कि एक पेड़ माळे एक कबूतर बैठ्यो छे और उत्तर सूं दक्षिण की तरफ हवा चाल री छे और वो कबूतर अंडो कर दियो तो वो अंडो कुण सी दिशा में जार पड़ेलो? अरे साळा सरपंच, कोई ढंग को सवाल पूछ ले, इस सवाल को जवाब तो कोई टाबर भी दे सके छे। अरे तो द्यो ने जवाब, थाने मना कुण कर रियो छे? साली लपोड़, जद उत्तर सूं दक्षिण कानी हवा चाल री छे तो वो अंडो हवा की साथ दक्षिण कानी जार पड़ेलो, कोई थारे घरां आर थोड़ी पड़ेलो। दे दियो जवाब, ई जवाब की उम्मीद छी मने थारा सूं। अब चुपचाप बैठ्यो बैठ्यो दारू पिया जा। यार अंडो दक्षिण में जार पड़नो चाहिए, पण ई राजा का जवाब ने तो गलत बता रियो छो सरपंच। फेर वो अंडो कड़ीन जार पड़ सके छे? अजी नंदू जी, सोच रिया कांई छो, फटाफट जवाब द्यो। और थाने जवाब को नहीं पतो छे तो थे थारी लुगाई ने पूछर भी जवाब दे सको छो। अच्छा। सरपंच यार, इयां तो तू माकी साथ चीटिंग कर रियो छे। मैं तो माकी लुगाई ने ही कोन लेर आया, मैं कुणने पूछर जवाब द्यां? अगर आ ई बात छी तो माने पहली कहतो जो मैं माकी लुगाई ने लेर आता। अजी जरूरी कोन कि थे थाकी लुगाई ने ही पूछो, अगर थाने नहीं आ रियो छे तो थे कोई भी एक आदमी की सहायता ले सको छो। अच्छा। नंदी, तने ध्यान छे कांई कि बो अंडो कड़ीन जार पड़ेलो? मैं तो यान को सवाल आज सुण्यो ही पहली बार छूं। अजी मने तो इयां लागे छे बी अंडा में वजन छे, जो वो बी कबूतर के नीचा ने ही आर पड़ेलो, इयां खे द्यो सरपंच साहब ने। सरपंच साहब, वो अंडो न तो उत्तर दिशा में जार पड़े, न दक्षिण दिशा में जार पड़े, वो अंडो सीधो बी कबूतर के नीचा ने आर पड़ेलो, क्योंकि बी अंडा में मारा हिसाब सूं 2-3 किलो वजन छे। अरे अंडा में तो वजन छे, पण थारा जवाब में बिल्कुल ही वजन कोनी। अब चुपचाप बैठ्यो रे। काका जी, थे बताओ। कजोड़, कड़ीन गयो रे? हाँ काका। कजोड़ साळा फंसगा आपां भी। वो अंडो न तो साळो साइड में जार पड़े और न नीचा न पड़े। मने तो इयां लागे छे वो आसमान में उड़तो दिखे, मैं आसमान बता दूं कांई? ओ डट जा आसमान का बच्चा, आसमान में कदे आज पहली भी अंडो उड़तो देख्यो छूं कांई? रुक जा, मने सोचबा दे, आपां सोच समझर ही जवाब द्याला, नहीं ई हिसाब सूं तो तू मास्टर छोड़र चपड़ासी कोन बणे। ढंग को जवाब सोचजे साळा कजोड़िया, कणा मारी भट्टी बुझा दे। ओ तू टेंशन ही मत करे, रुक जा, डिस्टर्ब मत करजे, बोलजे मत, चुपचाप सोचबा दे मने। एक पेड़ माळे कबूतर बैठ्यो छे, एक पेड़ माळे कबूतर बैठ्यो छे और उत्तर सूं दक्षिण की तरफ हवा चाल री छे। एक पेड़ माळे कबूतर बैठ्यो छे और उत्तर सूं दक्षिण की तरफ हवा चाल री छे और वो कबूतर, अरे यार काका, आगी बात समझ में। कबूतर अंडो दे ही कोने, अंडो तो कबूतरी दे छे, कबूतरी। अरे वाह यार कजोड़, मानगो थारा दिमाग ने। अत्ता दन को तो मैं तने थारी जीजी की जियां डीम डोल समझे छो, पण यार थारा में तो मारी जियां दिमाग छे। सरपंच साहब, पहली तो ये बताओ, कबूतर कणा सूं अंडा देबा लागगा? साळा कत्ती देर होगी, सबने कड़ाचूक कर मेल दियो, कबूतरी जरूर अंडा दे छे। शाबाश, बिल्कुल सही जवाब। पहला सवाल का जवाब में तो काका जी जीतगा। अब मैं थाने दूसरो सवाल पूछूंला। अच्छा। अजी सरपंच साहब, दूसरो सवाल पाछे पूछजो, थे तो पहली चाय बणवा ल्यो, माके चाय पिया बिना होठां माळे फेफड़ी आ री छे। हाँ यार गणेश, आ बात तो मारा भी बैठे छे। सरपंच साहब, चाय तो बणवा ही ल्यो। सरपंच साहब, मैं चाय कोन पीऊं, मारे लिए तो एक गिलास नींबू की शिकंजी बणवा ल्यो। सरपंच साहब, मैं न तो चाय पीऊं, न नींबू की शिकंजी पीऊं, थां कन मिराज छे तो मिराज दे दीजो, एक चूटी होठां में गेर ल्यूं। थोड़ो सो गोबर मेल ले थारा होठां में जो थारी बड़बड़ाहट मिट जाए। सरपंच साहब, थे तो दूसरो सवाल पूछो। हाँ, तो दूसरो सवाल ओ छे कि सासू र बू र नणद र भोजाई 12 रोटी बाके कत्ती ती आई? अरे दादा, धीरे धीरे ही बता दे, इयां काई रैली बना दियो, माके तो थारो सवाल समझ में ही कोनी आयो, तू इयां ही कुण की नणद र भोजाई बता रियो छे? हाँ, तो ढंग सु सुण लीजो, अब मैं दोबारा कोन बताऊंला। एक घर का मायने सासू, बू, नणद र भोजाई रे छे, अर बे 12 रोटी बनाई छी, तो एक जणी के कत्ती ती रोटी पाती आवेली? सरपंच साहब, बाके एक एक रोटी भी पाती कोनी आई, बे चारों जणी आपसरी में बा रोटियां की पाती करबा ताणी लड़ री छी, और बत्ती देर में एक बिलाई आर सारी रोटियां ठार भागगी अर बे देखती रहगी। अरे यार कबाड़ी, न तो तन क्यूं आवे न बात, चुपचाप बैठो बैठो दारू पी ले न थारी। मारे तो आ ई समझ में कोन आ री कि तन तीसरी ताणी भी कुण पास कर दियो। अजी मैं पढ़े छो जणा मारी स्कूल को प्रिंसिपल मारी जियां दारूबाज छो, जो रिजल्ट आवे छो जी दिन मैं बिन तो बैठान जचार दारू पा दे छो, और मारी मार्कशीट में मैं खुद ही फर्स्ट डिवीजन पहले स्थान लेकर पास हो जाए छो। जणा ई तू मूत पीर नाळा में पड़्यो रे छे, नहीं तू माकी जियां ईमानदारी सु पढ़र पास होतो तो लोग बाग माकी जियां थारी भी इज्जत करता। सरपंच साहब, मैं बताऊं काई दूसरा सवाल को जवाब? अच्छा। हाँ, बताओ न तो। 12 रोटियां में सु एक जणी के पाती आवली चार रोटी। देख यार, कजोड़ो सालो नंद्यो कत्तो बावळो छे, अतरा आसान सवाल को जवाब ही गलत दे दियो। सासू र बू र नणद र भोजाई बे चार जणी छे, तो बाके चार चार रोटी पाती कियां आवली? मारा हिसाब सु तीन तीन रोटी जरूर पाती आवली। देखा तू एक बारी और 12 में चार को भाग दे ने, काउंटिंग मारी गणित गलत भी हो सके छे। चार एकम चार, चार दूनी आठ, चार तिया 12। हाँ काका, बता दे तू तो, तीन ही छे, एकदम सही जवाब। अरे एक बारी ओजू गुणा भाग कर लीजे, अगर बेटा जवाब तो गलत निकले तो थारे जूत लागेला। अब तू टेंशन ही मत करे, बता दे, तीन ही छे, एकदम सही जवाब छे। सरपंच साहब, 12 रोटियां में सु तीन तीन रोटी पाती आवली चार जण्या के। चल हट। बिल्कुल गलत जवाब। अब की बार नंदू जी को जवाब सही छे। अरे ज्यादा रोलटाई कर रियो छे काई साला, अनपढ़ आदमी भी इस सवाल को जवाब दे दे। चार जणा के तीन तीन रोटी तो पाती आवली। अरे बे चार जणी कोनी, तीन जणी छी, एक तो सासू र, एक बू र, एक नणद। थारी ऐसी तैसी, फेर भोजाई कड़े गई? अत्ती देर में पीर गई या फेर कोई उचका लेगो? काका जी को जवाब बिल्कुल सही है। अरे सालो, एक बार नीका ढंग सु समझो सवाल ने। एक तो सासू र, एक बहू र, एक नणद। अर री बात भोजाई की तो बा बहू ही भी नणद की भोजाई छे। ई हिसाब सु बे तीन ही जणी हुई तो नंदू जी को जवाब बिल्कुल सही छे। मान गा भाई नंद्या, अतरा दन को तो तने मैं भी लंगूर ही समझे छो। अजी थाने सवाल को जवाब कियां पतो चाल्यो जी? अरे नंदी, मैं तो आंधा में ही कांधा दियो छो, मने भी कोन ध्यान छो ई सवाल को जवाब, मैं तो तुक्का में ही टेक दियो छो जो सही निकले यो। यार ओ कजोड़ माड़ा बटा को अत्ती देर में कड़ी न गयो। अरे घीस्या, तू बी कजोड़ ने देख्यो छो काई? अरे काका देखूंला काई, वो थारो बाप पेड़ माळे बैठ्यो। अरे साला लंगूर, तने बैठबा ने और कोई जगह ही कोन मिली छी काई, पेड़ माळे कांटा चढ़्यो छे? ई पेड़ के कोई आम तो लाग रे कोन जो आम खाबा न चढ़्यो छूं, वो तो तने भी ध्यान छे। अगर मैं नीचा न रहतो तो तू मन जचा ठोकतो, जणा मैं भागर ई पेड़ माळे चढ़गो। ठोकूं तो बेटा मैं तने अभी लाई, पेड़ माळे काई, भलाई सु कोई खंबा माळे जार चढ़ जा। साला सारी बात खराब करा दियो मारी नंदे के सामने गलत जवाब बतार। बात खराब काई कोनी काका, हाल तो एक सवाल और बच रियो छे, बीको जो सही जवाब देलो, बो ही मास्टर बणेलो। अच्छा। हाँ, तो अब तीसरो सवाल ओ छे कि धरती को बीच कड़े छे? रुको रे, रुको, इस सवाल को जवाब तो मैं 100% सही दूंला। मारे लायक सवाल ही अब की बार पूछा छे सरपंच साहब। अच्छा। अरे साला क्यों बेइज्जती कराओ था सबका सामने? आया तो कोने कि क्यों नहीं जाणा तो आपका भर्या भरम में बैठे रहा। अरे शर्म नाम की चीज भी छे कोने साला दारूखोर्या। अरे दारू पीऊं छूं तो मारे दम पात पीऊं छूं, थारी औकात छे तो तू भी पी ले। रिप्या 180 लागे छे एक बोतल का। अरे तू तो सवाल को जवाब जाणे छे तो बता कि धरती को बीच कठे छे, फालतू की बहसबाजी मत करे। देखो जी, म्हारा हिसाब सूं धरती को बीच आपणा गांव वाला दारू का ठेका कन वे सके छे, क्योंकि बी ठेका कन जाता ही मने तो चारूं मेर सूं धरती अर आसमान घूमता नजर आवे छे, अर मैं बीच में खड़ो रूं छूं। अजी सरपंच साहब, इण साला ने ठा र पलाड़ी ने बगाया हो कांई, ओ सालो आज आयो ही जूत का बन छे। इकी साला की दशा पूछ टाबेली छे, मुंडा में सूं बाव जियां ही बोल रियो छे। ले पकड़ रे बोतल ने, दशा तो आज इकी पूछ ठा मेली छे बेटा की, नरी देर होगी ने फड़फड़ाट करता। No, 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 no. ल्यो जी सरपंच साहब, वो तो मास्टर भी बण गो, रिटायर्ड भी होगो, थे तो अभी की पेंशन चालू कर द्यो। चलो तो बढ़िया काम होगो, सालो बार बार के मायने बीच में आंगली कर रियो छो। नंदू जी, अब थे बताओ कि धरती को बीच कठे छे? नंदी बताए धरती को बीच कठे छे, नहीं इयां मान ले मास्टर की नौकरी गई आज सूं। देखो जी, म्हारा हिसाब सूं तो आपणो ब्याव हुयो छो जणा मैं सासरा आई छी, एक जणा गाड़ी का टायर तळे देर गेला में नारियल फोड़्या छा, बी जगह वे सके छे धरती को बीच। जणा बणगो मैं मास्टर, साली बावली झालर, वो दो गांवां के बीच को कांकड़ होबो करे छे, धरती को बीच कोन होबो करे। राम मार्यो, फेर तो आपणा बी गांव वाली तळाई कन छे धरती को बीच, क्योंकि मरियोड़ा आदमी ले जाए छे, एक जणा बीठे तारे छे अर सब बी जगह ने बीचलो बासो खे छे। अब तो मने मास्टर और तने मास्टरानी बणबा सूं कोई को बाप भी कोन रोक सके, कत्तो बढ़िया जवाब दी छे। साली लपोड़, वो बीचलो बासो घरां सूं लेर मुसाणां को बीच वे छे, धरती को बीच कोन वे। चोखो जी, राम मार्यो, मैं तो जाणे छी जतरो बता दी, अब मने कोन ध्यान, थे थांका हिसाब सूं बता द्यो। अच्छा। अरे तो टाइम कोनी, काई गुसुर फुसुर करया ही जा रहे छो, न जाणो तो आगला ने पूछो। सरपंच साहब, थे मने आधी घंटा को टेम दे द्यो तो मैं एक फीतो ल्यार नाप र बता द्यूं कि धरती को बीच कठे छे। अरे फीतो ल्यार नापबा जतो टाइम कोनी, अर फीता सूं तो तू थारी जिंदगी में नाप भी कोन सके। काका जी थे बताओ जाणो जणा तो। अरे कजोड़, अब तो नीचा ने उतर्या यार, अर मने बता दे कि धरती को बीच कठे छे। अगर तू सही सही बता देलो तो मैं बना रीट की तैयारी कर्या ही मास्टर बण जाऊंला। नीचा ने तो कोन उतरूं, नीचा ने उतरता ही तो तू मने ठोक ठोक कर म्हारी रेल बणा दे। तू एक काम कर, मने फोन कर ले, फोन माळे बता द्यूंला। साला अच्छी सी बात कर रियो छे, फोन करबा ताणी खे रियो तो इयां छे जाणी पटेल, आप तो इंग्लैंड में बैठ्यो हो अर मैं अमेरिका में बैठ्यो हूँ, हेलो देर ही बता दे। समझबो कर यार काका, कोई बात नी, हेलो देर कोन बता सकूं, तू मने फोन ही कर ले ने, थावड़ा कसा पीसा लाग रिया छे, जियो से जियो फ्री छे। चोखो भाई दादा, अगर मने मास्टर बणनू छे तो तू खेलो जियां ही करनू पड़ेलो। बताओ रे, म्हारा फोन की रिंगटोन थाने कसीक लागी? अरे रिंगटोन तो मैं थारी बजा दूंला साला डीमडोल, फोन उठा ले और मने बता दे कि धरती को बीच कठे छे, जो मैं मास्टर बण जाऊं और थारी भी गांव में इज्जत हो जाए कि मास्टर को छोरो छे। हाँ तो सुणे, थारे जचे जी जगह ही लट रोप देर आ खे दे कि इठे ही छे धरती को बीच, और ज्यादा रोलटाई करे तो आ खे दीजे कि नाप ल्यो फीतो लेर। चल ठीक छे। सरपंच साहब, ई जगह छे धरती को बीच। अरे ओए, झूठी रोलटाई कुण करेलो? मैं यही कियां मान लिया कि धरती को बीच अठे छे। अरे न मानो तो फीतो ल्यार नाप ल्यो, कजोड़ आला दादा की नापेड़ी छे सारी धरती। वो आ बात मने भी कोन बतायो छो, कजोड़ ने ही बतायो छो। काका जी बिल्कुल सही जवाब छे थाको, जी जगह लठ रोप द्या बी जगह ही वे छे धरती को बीच, क्योंकि पृथ्वी गोल छे। अच्छा। अरे साला कजोड़, अब तो उतर्या नीचा ने, अब कोन द्यूं थारे जूत। अर बा अगर गांव में लाडू बांट, थारो बाप मास्टर बणगो। काका, क्यों झूठो ही रिप्या को गारो करे छे? कोई तू सरकारी मास्टर कोन बण्यो, काम चलाऊ मास्टर बण्यो छे, जो भी उचंती। सरकारी मास्टर की व्यवस्था होता ही ओ सरपंच तन कणा भी हटा सके छे। अरे इकी ऐसी तैसी, इने कोन हटा दूंगा इन साला ने सरपंचाई सूं। अब तो मैं एक बारी मास्टर बणगो जो बणगो। अब तो मने रिटायर्ड हुया बाद में इने पेंशन देणी पड़ेली और थारा म सूं, छोट्या म सूं एक जणा ने नौकरी और देणी पड़ेली। अरे फेर तो ई हिसाब सूं मन मरिया पाछे मारा छोरा ने बिना चुनाव जीते ही सरपंच बणा द्योला काई? जणा तो मैं थारा एक छोरा ने नहीं, दोनी छोरा ने नौकरी लगा दूंला। अरे चोखो, पेंशन तो दे ही लोग मने रिटायर्ड हुया पाछे, छोरा ने तो भलाई मत लगाजे नौकरी, मारा छोरा बिया ही पढ़बा में घणा ही होशियार छे, तो पढ़ लिख कर ही नौकरी लाग जाएला। अरे ले लीजे रे मारा बाप, क्यों ले जो, अबार तो या कर, घरां जा और काल सुवारे स्कूल में पूंच जाजे और पढ़ाई स्टार्ट करवा दीजे। अब वो टेम माळे तो पूंच जाएलो मारो काको, पण गांव का टाबर टोळिया ने स्कूल में भेजबा की थारी गारंटी रेली? नहीं मारा काका ने देखर तो एक भी टाबर टोळी स्कूल में कोन आवलो। अरे टाबरा ने नहीं, गांव में जो भी अनपढ़ छे, बाने सबने पढ़ाणो छे, फेर चाहे वो टाबर हो, जवान हो, चाहे बूढ़ो। अच्छा। अजी सरपंच साहब, लुगाया भी पढ़ सके छे काई? अजी लुगाया ही काई, सबने शिक्षा दी जाएली, कोई भी पढ़ो भलाई। अजी फेर तो मैं भी जाऊंली पढ़बा, काई ठीक मैं भी पढ़ लिख री कजोड़ आला काका की जिया नौकरी लाग जाऊं। अरे सब पढ़्योड़ी छे, ओ सालो खुद पढ़्योड़ो छे, जसो ई तने पढ़ावलो। ओ सरपंच, इकी जगह अगर कोई गधा ने मास्टर बणा देतो तो मैं तने बी कने पढ़बा ने भेज देतो, पण ई कने कोन भेजूं। अब वो मत किंदा जे थावली लुगाई का न पढ़बा सूं काई स्कूल ही कोन चालेली, पण बेटा ओरो नुकसान में थे ही छो। अगर स्कूल में आता तो रोजीना खाबा ने पोसार मिलतो। अजी सरपंच साहब, काई सांस्या ही मिलेलो काई खाबा ने पोसार? अरे मिलतो तो कोने, पण वो कजोड़ खे दियो तो पोसार की व्यवस्था भी करवा दूंला। पण थे साळाओ किया भी पढ़ लिख कर शिक्षित हो जाओ जो आपणा भी गांव को नाम रोशन हो जाए। अजी सरपंच साहब, फेर तो लुगाई काई मैं भी पढ़बा ने आऊंला, जो खाबा ने पोसार तो मिलेलो के। अरे पोसार ही मिलेलो जणा तो मैं भी आ जावांला पढ़बा ने, बे भी घरा ने पड़्या पड़्या खाट की धावणिया ही तोड़ां छां। अजी सरपंच साहब, फेर तो मैं भी पढ़बा ने जाऊंला, अर मारा सारा घर का ने भी लड्डा में बिठार पढ़बा ने ले जाऊंला। जो पढ़ भी आवेला अर दलियो खिचड़ी खार पेट भी भर आवेला। अरे सारा आ जाजो, सरपंच साहब कह दिया कि पूरा गांव ने पढ़ाणू छे, पण ध्यान राखजो, डेमो मारता ही मत आजो, कणा धोकती कमीज पैरबाळा तो पैंट बुरशेट पैर आ जाए, और घाघरा लुगड़ी पैरबाळी जींस टी शर्ट पैर आ जाए। अरे मांकी लुगायां तो आज दिन तक ही कोन पैरी जींस टी शर्ट, जो बुढ़ापा में जींस टी शर्ट पैर कुण ने दिखावली? हाँ तो आ जाजो और पाटी र पेंसिल सब आप आपका साथ लेर आवला, कणा बींडे आर मारो माथो पचाओ कि मारे कने पाटी कोने और मारे कने पेंसिल कोने। ले उठो रे, जो चाल री स्कूल चालबा की तैयारी कराओ, सरपंच तो चाय भी कोन पावे अपन तो। न सुकून मिलता है बुतखाने में। सरपंच यार, कड़े गया सारा ही? काई भी हो, मने ही बणा दिया है काई मास्टर? बताओ, कणा सूं जाणो छे स्कूल में पढ़ाबा ने? अरे मास्टर कोने, तन तो हेड मास्टर बणायो छूं, मास्टर तो बी काका ने बणायो छूं। फेर तो मारी तनखा भी ज्यादा वाली। आज सूं लोकल दारू पीबो बंद करूंला और ब्रांडेड दारू की बोतलां पीऊंला, चाहे सो मने अमेरिका सूं और इंग्लैंड सूं ही मंगा मंगार पीणी पड़े। अरे पियोड़ी छे साळा, तू पहली तो बर्फ में लाग रह्यो छे, अरे ब्रांडेड दारू का चक्कर में और बर्फ में लाग जाएलो। कसा हेड मास्टर बणबा का सपना देख रह्यो छे साळा, तू एक भी सवाल को जवाब सही कोन दियो। अरे थारी ऐसी तैसी, मैं तीनूं सवालां का सही जवाब दियो छो और सबसे पहली दियो छो। और वो तो मैं थारा और भी सवालां का सही जवाब देतो, पण मने बीच में नींद आ गई छी। नींद आ गई छी तो अब यां कर, घरां जार सो और तन पढ़णो है तो काल सुवारे पाटी र पेंसिल लेर स्कूल में पहुंच जाजे, दारू पीर मत जाजे। जो तू सांची ही मने मास्टर कोनी बणायो, अब तो थे बी स्कूल ने चलार बता दोला, जणा ही जाणूंला मैं थाने। क्योंकि अब वो स्कूल इस यार की परमिशन के बिना नहीं चलेगी। अरे कोई थारा बाप को राज छे कांई जो थारी परमिशन लेणी पड़ेली? अरे तो तेरे भी बाप का राज नहीं है, जो तू जचेगा उसको ही मास्टर बना देगा। ले रुक, अभी शिक्षा मंत्री को फोन करता हूँ और तेरे को तो सरपंचाई से और उस मास्टर को मास्टराई से बर्खास्त करवाता हूँ। अरे यार, अब तो फोन ही चेंज कर लिया, अभी शिक्षा मंत्री का नंबर तो बी पुराने फोन में रेगा। ले चाल की महादेव का बी स्कूल के तालो लगाबा दे, शिक्षा मंत्री तो खुद ही आ जाएलो दिन भर आपकी ऐसी तैसी करार। झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। काली घटा है। मैं कोई स्कूल वेस्कूल नहीं चलेगी, काट दूंगा, फाड़ दूंगा, लाशें बिछा दूंगा। इस यार को राजू कबाड़ी कहते हैं। राम राम जी, उम्मीद छे कि यो वीडियो थाने बहुत ही ज्यादा पसंद आयो छे, तो वीडियो ने हमेशा की जियां दबार लाइक शेयर कर दो और कमेंट कर बताओ कि वीडियो को फेवरेट पार्ट कुण सो लाग्यो। ई वीडियो को आगलो पार्ट बहुत ही जल्दी आवलो, बहुत ही धमाकेदार और शानदार, तो इंतजार करजो। जो भाई चैनल ने सब्सक्राइब नी कर मेल्यो छे, वो एक बार सब्सक्राइब कर ल्यो, नीचे लाल कलर को बटन दिख रियो होलो। बीसू कांई होलो कि मैं जो भी नई वीडियो पोस्ट कराला, बा तुरंत था तक पूंच जाएली। तो अभी सब्सक्राइब कर ल्यो और जियां प्यार सपोर्ट बणाता आया छो, बी आगे भी बणाया राखजो। धन्यवाद, लव you all.